रागनी आपकी सेवा में उपरात लेगी। मजाक जीजा साली के होते रहते हैं। जिसके साली है, उसने पता है साली क्या चीज होती है। और जिसका भाई झोटे पर का ठाण है, वो तो छोरी चौथ का नहीं हांडेगा रोड पर। साली के टेलीफोन आए, टेलीग्राम आए, लेकिन जीजा पहुंच गया ससुराल में। साली नाजुक थी, बड़ी प्यारी प्यारी थी। आ जा साली। तेरा भी बेरा है नहीं कुछ, है नेक बदल ले आई, बैठी थी तन्नू कहता बैठ जा बेटे। एक तो मेरी साली है, फालतू मना बोलो तो बिना, फालतू बोलोगे तो बिना सूंघे चढ़ जाऊंगा। चुप रहिए। एक तो मेरी साली है, चुप रह। या बात के बतान की थी, यो तो मेरा मुंह बताओ है। हाँ, मेरा मुंह नहीं था बिना सूंघे चढ़न का। तेरे मेरे मुंह में कोई फर्क कोन्या। तू लुगाई सै, मैं मर्द सूं। क्यों फर्क क्यों ना? मुंह देखियो जणो खोखे का मुहूर्त कर रख्या है। अरे भाई, इसका मुंह देखियो जणो हॉस्पिटल मूतण की है। म्हारे मुंह इसके मुंह के फर्क है। तू मुंह के बारे में जिक्र मना करे, मुंह परमात्मा घड़ राख्या है। पर तू रागनी सुन, अर रागनी बैठ जा कोड़ में। यो तेरा मौसा छो में आ गया। क्या बता? हाँ, हम लोग। हेलो, साली। हाँ, के जीजा? जीजा जी, मॉडर्न जमाना है, बैठ जाओ ना, के चूतड़ खिंडवा रहे हो? इधर आ। देखो, जीजा 80 साल का भी हो सकता है, जीजा 40 साल का भी हो सकता है, जीजा 17-27 साल का भी हो सकता है और जीजा पोतड़िया में भी हो सकता है। आ साली। हाँ। हाँ। मैंने कितने टेलीफोन किए। अच्छा। तूने बात नहीं की। मन्ने न्यू बात ना करी, मका बात करने यो ताऊ बैठा, मैं क्यों बात करूं? क्यों, ताऊ के सूंघेगी तू? ताऊ का क्या जिक्रा जीजा साली के संबंध में? ये तो जीजा जाने के साली जाने। जब तेरे से मेरा टेलीफोन मिल गया, ये तो जीजा जाने के साली जाने। हाँ, तो के कहो हो जीजा? तेरे पास आ गया। हाँ। अब तेरी मेरा क्या व्यवहार होना चाहिए? पहले तो तू ले मेरी राम राम। राम राम कहाँ से लूं? थारी तो राम राम भी कही है ना। तो ठीक है। रागनी का राम राम का जिक्रा मना कर, नहीं तो उड़े जांगा, राम राम की जगह है। तो जीजा जी, राम राम। नमस्कार, नमस्कार, नमस्कार। इब न्यू बताओ, खाना खुणा खा लिया? बिल्कुल ओके, बिना टोके। टाइम ने देखते हुए सोण का टाइम हो रहा है। सोण का सब का हो रहा है, पर ये तो ढंग ताणे बैठे हैं। तो मैं न्यू कहूँ थी जीजा, अब अपनी खाट ने आज तू भैंस आली में बिछा लिए। भैंस आली में? हाँ। भैंस, भैंस तो मूत मूत के छींटे मारेगी। सुनो, भाण तो बामण। सुन ले, उसका भी तो ना फायदा है। के? अब जब मैं 4 बजे पानी भर का आऊंगी, जाडे का मौसम होगा, तू न्यू करिए, अपनी रजाई का थोड़ा सा पल्ला ठा दिए, ताकि मैं उसमें पल्ला ठा, पाछे 4 बजे घमसान हो जाएगा। मेरी रजाई तो 4 बजे ऑलरेडी खड़ी रहती है। मेरी रजाई तो 4 बजे उल्ट जा है। तू मेरी बात सुन। तू मेरी, तेरी सुना और मेरी सुनिए, पर मेरी पे गौर करिए। सुना। ओ बड़ लड़ दे ने, ओ जी। आगे कहण की जरूरत ए कोन्या। तो न्यूए कहे जा, क्यों ताऊ? बड़े लड़के रे, जीता जी। ओ बड़ लेण देण जीजा जी, तेरी रजाई में। तेरे फेर लिकड़ के भाजेगी जब कहूँ खटाई में। जीजा जी, तेरी रजाई में। फेर लिकड़ के भाजेगी जब कहूँ खटाई में। ओ तेरी काया होली ते मेरी चादर करे। आंखों घर क्या, घर क्या की, मत मेरे कन्या खरी के। तेरी काया होली ते। और आंखों घर क्या, घर क्या की, मत मेरे कन्या खरी के। ओ जीजा जी तेरे को। ओए, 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 ओए। जीजा जी की रोल। ओ जीजा जी तेरी कोई बरके, जीजा जी तेरी कोई बरके, न्यू अंगड़ाई में। रै मत मरवावै तेरे बाप का सुपना दमाई में। आलण डगर मात गात उठे लड़ तूफानी। और आग फूस में गेरे से मत सरके मेरे कानी। आग फूस में गेरे से मत सरके मेरे कानी। आया करवी काल जवानी, करवी काल जवानी, हांडू झुकी झुकाई में। मेरी पैर सूंघती हांडेगी जब पाड़ू काई में। धोरे आवण ते कच्चा काम करे सीते। आप कला से संबंधित रहो, कला का प्रोग्राम होता है, कलाकार का दिखाने का। ओ मेरा जाडा उतर जा जीजा, तेरी फरद पे। और मेरे धोरे आवण ते कच्चा काम करे सीते। होया करे ते घणी मरद पे। आजाद सिंह खांडे, तेरा दिन साठ साठ। कद मड़कावे घाट जाट, कद मड़कावे घाट जाट, तोड़ूं अंगड़ाई मैं। तेरे इबके का चक मैं ल्या दूं।